दोस्तों, आज आपने जो बात सुणावां, तो इण बात रो मेन टॉपिक ओ है दोस्तों, के इण संसार रे मायने चाहे केड़ो भी रिश्तो हो और चाहे केड़ो भी प्रेम हो, प्रेम री बात तो छोड़ दो, रिश्ते में भी वे, तो एक चार काम एड़ा है संसार रे मायने, ए दूजा रे भरोसे नी करीजे। चाहे कितो ही सगो है, अपनो खास मतलब रिश्ते में है, खास प्रेम है, पण ए जका संसार रा चार काम है, ए दूजा रे भरोसे माथे, दूजा रे खने नी छोड़ीज्या करे। तो इण टॉपिक माथे बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय महादेव री। तो दोस्तों, बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। और आ कहाणी सुणने रे बाद रे मायने म्हारो हाथी जे कोई ज्ञान चर्चा बात रो नॉलेज कम हुए तो बिने भी इणूं नॉलेज बन जाया करे। के देखो, ओ संसार सागर है, इणे मायने कई तरह रा लोग रहवे है। तो देखो, संसार रे मायने ए जका चार काम है जको लोगां ने नी हूंपीजे, लोगां रे भरोसे नी करीजे। तो देखो, विद्वान लोग कितनी अच्छी बात बताई है, तो आप ध्यानपूर्वक सुणजो साहब। अब सुमित जी, एक समय री बात है। हाँ सा। तो देखो, कवि लोग बहुत ही मतलब विद्वान लोकां रे आ कह्योड़ी बात है, आ कोई म्हारे कह्योड़ी नहीं है। अरे। तो सुमित जी देखो, महान विद्वान होया जका के जहाँ नहीं पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि। अरे। तो देखो कवि किकर पहुंचे है और कितनी बड़ी बातां बताई है। तो अब जे बातां रा बेसुवार तो पूरी रात भर केवां, तो ही सुमित जी ए पूरा वे कोय नी। अब देखो आपने कहूं इतरा समाज जोग रे मायले कानी, एक आपने कहूं नगर हो जको बहुत ही बड़ो नगर हो। अरे। तो रामपुर नाम रो नगर हो न बिण नगर में आप खुद राजा अजय देव नाम रा राजा रेवे। अरे। तो देखो सुमित जी, भगवान री कुदरत होया करे, वो कहे नी, चाहे काल है, जमानो है, सुख है, दुख है, और पुत्र पुत्री स्त्री ने जको भगवान री कृपा वे तो इज, बाकी आदमी जे होशियारी कर लेवे के म्हारे है जको दो चार पुत्र हो जावे, पुत्रियां नी होणी, तो आ कोई इंसान रे हारे री बात है कोय नी। तो सुमित जी देखो, राजा अजय देव नाम रा राजा हा। अरे। तो अजय देव राजा बहुत ही अच्छो नीति रो है जको राज करता, बहुत ही समझदार और बहुत ही सुशील, और आपरी परजा ऊं जे बात करता नी, तो ही जाणे सीधो साधारण मनुष्य किकर बात करे। इण तरीके गरीब हूं गरीब प्रजा होती, बिणूं ही राजा हंसन बात करता। हाँ सा। अब राजा अजय देव तो भगवान रा जीव हा, और बांरे मन में यूं फर्क नी हो कि भाई मैं एक राजा हूं, एक राज्य रो मैं राजा हूं, म्हारे हाथ रे मायने कमान है, और आ गरीब जनता है, इतो बे राजा कदई मन रे मांय भेद समझियो कोय नी। अब सुमित जी देखो, लेणा नाम ईश्वर भगवान, तीन त्रिलोकी रे नाथ रा है। और भगवान थाने सब जो इण कहाणी ने सुणने वाळा ने भगवान ए जको लंबी उम्र दे, बहुत ही खुश राखे सा। और सुमित जी देखो, राजा रे धन दौलत माल खजाना री तो कोई कमी नी ही। अरे। पण राजा री राणी 20 साल होगा, पण कोई राजा रे लड़को लड़की हुया कोई नी। अब 20 बरसां रे मायने ही कोई भगवान बाने संतान नी दी, तो राजा और राणी दोनों चिंता करे। अरे। अब राणी सा देखन बोलिया, हे राजा, आपने मैं एक बात कहूं, आप हो देशपति राजा और मैं आपरी पत्नी हूं, महाराणी हूं, तो हे पतिदेव, मने आपरे ऊपर विश्वास है और अपने इण राज ने संभालने वास्ते भगवान री जे कृपा हुवे, अर आप जे दूसरो ब्याव कर लो कोई राजकुमारी हूं, अर वा दूसरी जकी महाराणी आई, बिन्ने भगवान एक पुत्र दे देवे, तो ही अपन है जको बुढ़ापा रे माई सेवा करी, अर आपरे बाद रे मायने राज ही होरो हंभाली। अरे। अब सुमित जी, राजा देखन बोलिया, एड़ी बात है राणी सा, के म्हारे तो गुरु महाराज मने आई बात सिखाई, और जो अपनी नगरी हूं 2 कोस माथे आश्रम बणियोड़ो है, तो महाराज महात्मा सदानंद जी रेवे, बहुत ही भगवान रा भगत महापुरुष हा। तो म्हारे बे गुरु है राणी सा, बे गुरुजी मने ओ ज्ञान दियो और म्हारे माता पिता मने संस्कार दिया के एक नारी जो ब्रह्मचारी। अरे। तो मैं आपरे साथ रे मायने सनातन धर्म विधि विधान रे हिसाब हूं आप हूं मैं ब्याव कर लियो। अच्छा। और अब मैं चाहे कुछ भी हो जावे, पण दूसरो मैं ब्याव करूं कोई नी। अब देखो सुमित जी, राजा रे एक ही बात दिमाग में कि एक नारी जो ब्रह्मचारी, एक पति वा स्त्री सती, जो खांडे री धार माथे बेवणो, चाहे स्त्री हो चाहे पुरुष हो, एक सत राखणो, संयम राखणो, आ सुमित जी कोई रे हरेक रे बस रो काम है कोई नी। अब देखो सुमित जी, राणी सा राजा ने घणो ही कह्यो, पण राजा कह्यो, नहीं राणी सा, ए बातां झूठी है। अर भगवान जे संतान देवता तो है जको अपने थारे खुद रे ही हो जावतो, अर दूसरो ब्याव करनी अपन जरूरत ही कठे। अरे। अब सुमित जी, राजा और राणी दोनों बहुत ही प्रेम भाव रेवे। अच्छा। अब धीरे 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 बातां रा दिन बेगा ही जावे है, और कहनी के दिन लागा देवळ डिगेर, धवळा छोड़े भार। कहे कि भाई शीशे रे गारे बणायोड़ी बिल्डिंग वे है, तो वैलिडिटी पूरी वे उण टाइम रे माई सुमित जी भाई धुड़ जाया करे। अच्छा। और धवळा यानी केड़ा ही बढ़िया अच्छा नागोरी मजबूत बैल वे है, पण बूढ़ा हो जावे जण बारू ही है जको बळद गाड़ी रे मायने बेजे कोई नी। अब है जको आपने कहूं, अठीनू राजा है जको भगवान रा घणा ही भगत हा, पण राजा रे शरीर रे मायने खेद लागी। और महाराज कुंवारा, 25-30 साल रा हा जणा तो राजा री शादी हुई, और 20-22 साल शादी ने होगा, जणा राजा तो 55-60 साल रे खने पहुंच गया सुमित जी। अरे। अब राजा रे शरीर में एड़ी एक क्षय रोग खेद लागी, तो दिन दिन राजा रो शरीर कटतो जावे। अरे। राजा अच्छा हूं अच्छा वेद हकीम बुलाई लिया, पण राजा रे जको बीमारी रो इलाज किनो ही हुयो कोई नी। अब राणी सा ने बहुत बड़ी चिंता हुई। तो सुमित जी, राजा जो राज करता नी, तो बहुत ही सत्यवादी राजा हा और प्रजा रो पालन करणो। और राजा रे दिमाग में एक ही बात ही कि मैं कोई पूर्व जन्म में अच्छी माला फेरी, जणा भगवान मने है जको महाराजा बणायो है। अर हमें मैं अच्छो धर्म पुण्य करूं, अर गरीबों री सेवा करूं, तो आगे भी मने है जको कदे भी तकलीफ नी पड़े। अरे। अब देखो सुमित जी, राजा होके न्याय नहीं करता, और वो राजा धर्मधारी क्या? राजा वे, वो तो न्याय री बात करी नी, वो ही राजा सही हुया करे। अर एड़ा कपटी पापी वे बे राजा कोई काम रा वे कोय नी। अब सुमेध जी, राणी सा ने चिंता हुई, हे भगवान, देखो म्हारे पतिदेव है जको, अब शरीर रे मायने राम जाणे कांई मिस्टेक हुई है। अब रे राणी बहुत ही नित नेम राखण आली, जो आपरे गढ़ रे ऐन हामोहाम देवाधिदेव महादेव रो मंदिर बणियोड़ो। अरे। अब देखो सुमित जी, उण मंदिर रे मायने राजा ने पूछ और दासियां रे साथे आप जावे, तो बेगा बेगा अंधारे अंधारे मंदिर में जाय और भगवान महादेव रे है जको चरणां में बैठ और ओम नमो शिवाय रो जाप जपे। अरे। अब यूं करता करता महीनो सवा महीनो हुयो। देखो, एक कुदरत री रचना ही एक सुमित जी न्यारी हुया करे है। अरे। अब एक दिन भगवान री एड़ी कृपा हुई, अर राणी सा सेवा पूजा कर मंदिर मूं, अर दासियां रे साथ में पाछा आप आया है। अरे। अर उणी टेम रे मांय देखो, 2 कोस माथे आश्रम हो, और बिण आश्रम रे मायने बहुत ही विद्वान महात्मा रहता, भगवान रा भगत हा। अरे। बे महात्मा जी झोली कमंडल लियोड़ा, अर सीधा ही जै जको राजा रे गढ़ रे मांय आय गया है। अब राजा बहुत ही अच्छो आव आदर दियो, गुरु महाराज रे बैठने वास्ते अच्छो है जको आसन दिरायो है। अच्छा। अब उणी टेम रे मांय सुमित जी, गुरु महाराज देखन बोलिया, हे राजन अजय देव, मैं अब अठे घणी देर रुकने वास्ते नी आयो हूँ। तो बावजी? तो के आज महादेव रो होगो हुक्म। अरे राजन, मैं थाने एक आ म्हारे धूणे री भभूति देवने वास्ते आयो हूँ। तो आ भभूति 7 दिन तक सुबह नहा धो अर बढ़िया एक उत्तम जल रो कलश भर परो अर बीमें एक चुटकी भभूति मिलाई परी अर बीने सात गुटकी राणी सा ने लेणी है 7 दिन तक रोजाना ही। अरे। इण प्रकार राणी सा है जको 7 दिन उण भभूति रो चरणामत लेई, तो राजा साहब, मने भगवान शंकर रे ऊपर भरोसो है और मने रात रा सपन में महादेव रा दर्शन हुया। तो भगवान महादेव कयो, हे महात्मा, राजा अजय देव ने जान केवो के थारी राणी गर्भवती होई और राणी रे जको पुत्र हुवेला। इतनी बात कही न राजा साहब हाथ जोड़ देखन बोलिया, हे महात्मा जी। अरे। ए बाबजी, मैं तो 60 साल री म्हारी उम्र होगी है और राणी सा म्हारूं 15 साल छोटा है, पण मैं तो अवस्था में हूँ। महात्मा जी देखन बोलिया, हे राजा, विश्वास राखो, विश्वास बड़ो भगत होया करे, अर विश्वास हूँ ईंडो पाक्या करे। अरे। और थे म्हारी बात ने नकारो मती। ए राजा, थे चालो म्हारे साथ रे मायने और म्हारे हाथों राणी सा ने जको आ विभूति देवां। और महादेव रो ओम नमो शिवाय रो जको जाप है, वो राणी सा ने कहजो के आप कदे भी जिंदगी में वो जाप बंद मत करजो। अरे। अब सुमेध जी, महात्मा खुद है जको चौक रे माई जान ऊबा और दासी ने कहो, राणी सा ने बुलान लाओ। राणी सा आया, गुरुजी हूँ प्रणाम करिया और महात्मा जी आशीर्वाद देन कयो, हे बेटा, थे एक महाराणी हो, पण मैं तो भाई संत महात्मा हाँ। और पूरे संसार री जो स्त्री है, बड़ी है जो म्हारे तो माता समान है और छोटी है जो म्हारे बेटी समान है। अरे। तो बेटा, आ मैं तने विभूति देऊं और आ 7 दिन तक आ आस का पाणी में मिला मिला और चरणामत लेणो है। और आज हूँ याद राखजे म्हारो वचन, 9वें महीने भगवान तने बहुत ही सुशील, सुंदर और अच्छो लड़को देवेला। अरे। अब सुमित जी, राणी सा बड़ा प्रसन्न हुया के भाई, संतों के वचन निज अटल है रे, ज्यूं कहे त्यूं ठीक, पलटू शब्द ऐसे चले रे, ज्यूं गाड़ी री लीक। अरे। तो सुमित जी, जका माळा फेरणिया महापुरुष है, बां महापुरुषां रो बोल कदेई झूठो नी जाया करे। अरे। अब उणी टेम रे मायने सुमित जी, राणी सा एकदम खुश दिल हूँ बा बावजी रे कनूं यूं दोई हाथां ऊं बा भभूति आसका ले परा अर पाछा आप महल में गया है। अब राणी सा रे मन रे मांई खुशी, बो कह नी जिने संतान नी वे तो बा है जको संतान वास्ते बहुत ही तरसिया करे। हाँ सा। अब सुमित जी, उणी टेम रे मायने देखो भगवान री कुदरत अर बातां रा दिन तो बेगा ही जावे है। अब राजा साहब है जको पाछा कचेड़ी में आया अर उणी टेम रे मायने गुरु महाराज आन कह्यो, हे राजन, थारी और राणी सा री जो संतान री प्राप्ति री इच्छा है, आ तो भगवान पूरी करेला। अरे। ए राजा, एक मैं आपने चार शब्द देऊं और बे शब्द राजा अगर याद राखिया और बां शब्दां रो जे संयम राखियो तो कदी जीवन में दुख पावे कोई नी। और ए चार बातां बहुत ही अनमोल है। और राजा, आगे भी कदई कोई सभा रे मांई लोग बैठा रेवे तो ओ तो ज्ञान है जको बांटियोड़ो बधे है, आगे हूं आगे ज्ञान रो प्रचार करणो जोईजे। हाँ सा राव जी। अब सुमित जी, राजा देखन बोलिया, ए महात्मा, फुरमाओ बावजी। तो के राजा, एक तो बात रो ध्यान राखणो, आपरी धन संपत्ति चाहे केड़ो ही सगो वो, अर चाहे भली माँ पेट भाई वो, पण आपरी धन संपत्ति, आपरा जमीन, खेत रा पट्टा, कागजात, एड़ी चीजां है, आ धन संपत्ति कदे भी दूजे ने नी सौंपणी। अर जे राजा आपरी धन संपत्ति दूजा ने सौंप दी वे, तो पाछी बा हाथे लागे कोई नी। अर भले धोखो वेन जान गमाणी पड़े। इण वास्ते राजा मैं थाने चार शब्द बताऊं, अर ए थे आज हूं है जको थारे कोई डायरी में लिख लेजो और याद राखजो राजा के ए जका मैं शब्द कहूं आं में एक तिल झूठ नहीं है। अरे। अब सुमित जी, राजा साहब ने अर महात्मा जी कह्यो, दूसरे नंबर राजा, आपरी खुद री चाहे पत्नी कह दो, लुगाई कह दो, अर्धांगिनी कह दो, स्त्री कह दो, लेकिन कितो ही रिश्तो है, कितो ही प्रेम है, अर आपां कठे भी गयोड़ा वां, तो पराया पुरुषां रे भरोसे के भाई मैं 4 दिन पाछो आऊं, म्हारी पत्नी अठे है, तो के स्त्री ने कदई है जको दूसरे रे भरोसे पराई जागा माथे नी भोळावणी, नी छोड़णी। अरे। अब महात्मा देखन बोलिया, तीसरे नंबर है जको राजा साहब आपने बात बताऊं। कह्यो सा बताओ। ए राजा, तीसरे नंबर आपरी जो खुद री कमजोरी अर खुद रो कांई राज है, बो राज कदई दूसरे ने, आपरे मतलब सगे भाई ने ही नी बतावणो। अर जे आपरो राज बताई दियो वे तो बिनो पछे विनाश होय जावे। अब विभीषण घणो ही रावण रो सगो भाई हो, पर देखो विभीषण भेद जाणतो हो, जणा इण कारण सूं रावण ने मराई दियो। बाकी त्रिलोकी रो राजा और इतो बलवान जको बो कोई हरेक रे हाथूं थोड़ी मरतो। पण देखो भाई भेद दियो के आपरो खुद रो राज हो, बो विभीषण जाणतो जणा रावण में धोखो हुयो। अरे। अब महात्मा अंतिम और चौथी बात बतावे सुमित जी। अरे। ए राजन, तीन बात तो आपने मैं बे बताई, और चौथी बात है, चाहे आपरो कितो ही रिश्ते में वो, प्रेमी वो, दोस्त वो, चाहे कोई भी वो, आपरा लड़का लड़की ने, आपरी संतान ने आप दूर किने आगे है जको भरोसे नी छोड़णी। एड़ा एड़ा कपटी बैठा है के बां लड़का लड़कियां रे दिमाग रे मायने एड़ो ब्रेन वॉश कर अर संस्कारहीन री बातां है जको बाने सिखाई अर बिल्कुल ही बांरी जिंदगी बर्बाद कर दिया करे। अरे। तो राजा, ए चार म्हारा शब्द है जको याद राखजो के ए चार बातां में दूसरा रो कदे भी विश्वास नी करणो। अर अगर विश्वास करे तो वो बहुत ही घाटे में रिया करे। हाँ सा। अब सुमित जी, महात्मा तो 9 महीना हूँ राणी रे पुत्र होवणो वरदान देई, अर बे चार शब्द राजा ने सुणाई परा, अर बठूं आपरे आश्रम जाता रिया है। अब सुमित जी, उणी टेम रे मायने देखो भगवान री कुदरत, बातां रा दिन बेगा ही जावे है। दिनों दिन 9 महीना हुया। अर राणी सा एक बहुत ही सुशील और सुंदर पुत्र ने जन्म दियो रात री समय रे मायने। अरे। अब अठीने है जको दासियां ने कह्यो, दासियां है जको आपने कहूं, अर चांदी रा ने सोने रा थाल बजाया रे भाई। अर राजा रे कंवर साहब हुया राणी सा रे, जणा इणूं बत्ती तो खुशी री बात सुमित जी कांई हुया करे। हाँ सा। अब सुमित जी देखो, राजा ने इतनी खुशी हुई कि राजा तो फूलां ही नी समावे, पण राजा रे शरीर में थोड़ी थोड़ी वा मिस्टेक हुयोड़ी जको दिन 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 राजा थाका थाका जावे। अरे। अब सुमित जी, अठीनो भगवान री कुदरत हुई, बातां रा समय बेगो ही जाया करे। अर सूरज पूजा हुई, तो पंडित जी आन कह्यो, 21 दिन सूरज पूजा है, बहुत ही आपरे अच्छा शुभ नक्षत्र में जन्मिया है, पण अच्छो मुहूर्त है जको 21 दिन सूरज पूजा है। अरे। अब अठीनू राजा रे कंवर री बढ़िया सूरज पूजा करी तो राजा है जको मंत्री जी ने अर मुनीम जी ने हुक्म दियो के म्हारी पूरी नगरी रा लोग है जका हगळा अठे करेला भोजन। जको सूरज पूजा हूँ 2 दिन पहला हाथों हाथ ओ कार्य संभाळो, जणा पूरा गांव रा लोकां ने थे भोजन करा सकोला। अरे। तो सुमित जी, अजय देव राजा बहुत ही धर्मी राजा अन पराया दुख काटणिया हा। हाँ सा। अब राजा रे मन में खुशी के देखो भगवान राजी हुयो और म्हारे राणी पुत्र ने जन्म दियो है, तो आज अपणे घरे देखो किता अतिथि भोजन करेला, किता गरीब लोग भिखारी है, जका अठे अपणे घरे अंजळ करी, तो बहुत ही एक बड़ी बात है। और धिन घड़ी धिन भाग जको म्हारे हाथों एड़ो शुभ कार्य हुए है। हाँ सा। अब सुमित जी, धूमधाम हूँ अच्छे सूरज पूजा हुई ने सखियां गीत मंगल गावे है और बधायां बेंचणी हरू हुई। तो राजा रे एक छोटा भाई हा, तो बे सुमित जी कांई के राजा रा भाई होणे हूँ कांई वे, एड़ो बो राजा रो भाई कुसंग रे मायने पड़ियो जको राजा कदेई बिने गढ़ रे माय आण ही दे कोय नी। एड़ा नीच लोगां री संगति करे के पूरे दिन भर शराब पीणो और मांस भक्षण करणो और जुआ खेलणा और वेश्या गमन करणो और चोरियां करणी, जिता संसार रे मायने बुरा काम हुवे, इता बो बुरा काम राजा रो भाई करणा हरू कर दिया है। अब लोग बिने कठी देखे के ओ आन गलती करी तो मन में हंकीजे, अरे जीवड़ा, घणी रीस तो आवे, पण राजा अजय देव रा छोटा भाई है। और राजा साहब मन में कांई जाणी के भाई म्हारो भाई, वो तो मूर्खपणा हूँ गलती कर दी, पण अब दुनिया ने तो ध्यान राखणो कि भाई कितो ही वे तो राजा रो भाई है। हाँ सा। अब सुमित जी देखो, वो इतो बुरो हो तो ही राजा बिने भले री सोचता हा। अरे। अब धीरे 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 बातां रा दिन तो बेगा ही जावे, न अठीनू वो लड़को बड़ो होण लागो है। हाँ सा। और सुमित जी, उणी टेम रे मायने ओ राजा रो भाई मन में जाणियो रे, म्हारो भाई तो म्हारूं है जको 8-9 साल मोटा है, और अब आरे शरीर रे मायने कोई न कोई तकलीफ है जको है तो दिन दिन थाका थाका जावे है। हाँ सा। और म्हारे भाई राजा साहब रे वो लड़को तो है छोटो, पुछेटी में होयो, अजे तो ओ कई बरस तक राज संभाले जैड़ो है कोय नी। और जे जको म्हारे भाई है महाराजा देवलोक होगा वे, तो राज री बागडोर म्हारे हाथ में आ जावे। अर पछे मने तो ऐश आराम करता ने कोई रोक ही सके कोय नी। अब देखो सुमित जी, एड़ो वो दुराचारी, एड़ो वंशकट, जको आपरे सगे भाई ने ही चावे कि वो मर जा तो ठीक रहे, वो धन अपणे हाथ आ जाई। तो कह नी, भाई वो मर जाई, भाई पर खड़ंग चलावे। तो जको भाई रो बुरो चावणियो भाई वे, एड़ा भाई तो जीवता ही काम रा वे कोय नी। अब सुमित जी, राजा रे धीरे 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 तकलीफ होण लागी, न अठीनू लड़को 5-7 साल रो हुयो है। अरे। अब भले 2-3 साल बीता, लड़को 10-11 साल रो हुयो, राजा ने चिंता लागी। तो सुमित जी देखो, चिंता से चतुराई घटे, दुख से कटे शरीर, पाप से लक्ष्मी घटे रे, कह गए संत कबीर। तो सुमित जी, राजा रे एड़ी है जको शरीर में कमजोरी हुई, तो राजा तो बिस्तर छोड़ राजा हूँ आगो ही हुईजे कोय नी। अब राजा देखन बोलिया, राणी सा, म्हारे शरीर बहुत कमजोर होगो बीमारी रे कारण। अर अजे कंवर है अपणे छोटो, अर बिना राजा राज कोई काम रो नी वे, अर म्हारी प्रजा रे कोई दुख तकलीफ है तो मैं तो बाने पूछ ही सकूं कोय नी। और म्हारी प्रजा राम जाणे कित्ती तो दुखी है न कित्ती सुखी है। अब हे भगवान ईश्वर, मने या तो मौत दे दो अर या ठीक कर दो, अर नितरी म्हारे जो राज्य री प्रजा है, मैं तो कदई जान आनी साल संभाली ले नी सकूं। अरे। अब सुमित जी, राजा बहुत चिंता करे, पण वो कह नी, शरीर कयो नी माने। अरे। अब धीरे धीरे 12 एक महीना हुया न राजा बिल्कुल कमजोर हुया। अर खाणो पीणो ही राजा ने जरे कोय नी। अब राजा घणाई बुद्धिजीवी हा, अर गुरु महाराज री बातां याद ही। राजा एक दिन कयो, राणी सा, मैं आपने एक बात कहूं, और मंत्री जी ने बुलावो दासी रे साथ में। अर अब अपणो पुत्र तो है छोटो, अर म्हारे छोटकिये भाई ने कहवां के थू थोड़ी अकल ले ले, अर राजा रो भाई है तो ले म्हारे हाथ हूँ थारे राज तिलक कर दूं। अर जद तक म्हारो लड़को 18 साल रो नी हुवे, जिते थू भाई नीति रो बढ़िया अच्छो राज करजे, अर प्रजा रो पालन करजे। अरे। अब आ बात मन में विचार कर, अर राजा साहब मंत्री जी ने बुलाया है। अर अठीनू राणी सा ई आई, अर हामी है जको एक पड़दे रे लारे बैठ गया है। अब सुमित जी, कामदार ने मेल परो, अर राजा आपरे भाई ने कठूं ई होदन बुलायो है। हाँ सा। बिने देखन बोलिया, रे भाई, अर तू यूं कर, बढ़िया अच्छी दाढ़ी बीजी बनवाई ले, खवाजी कनू बाल कटाई ले, अर बढ़िया सिनान सपाड़ो कर, अर नया अच्छा वस्त्र पहर ले। अरे। ओ देखन बोलियो, सा म्हारे काई काम है, अच्छा वस्त्र तो आप राजा पहरिया करो। राजा देखन बोलिया, रे मने इत्ता दिनां हूँ मैं बीमार हूँ, अर तू म्हारो सगो भाई है, पण आज तक तू मने आइन कदी पूछ्यो कोय नी। ए बेटी रा बाप, थारो धर्म हो, मैं थारो बड़ो भाई हूँ। अर के पिताजी संसार में नी वे, जणा पिताजी रो पोतियो बड़े भाई माथे हुया करे। अर अगर प्रेम भाव मर्यादा में समझे, तो भाई भाई आपस में प्रेम राखे, तो इण जेड़ो तो संसार में ही सुख कोय नी। अब सुमित जी, राजा है जको उणने कयो, ओ जाणियो रे भाईड़ा, आज मने तैयार होणो कीकर केवे। एक नंबर रो सुमित जी, वो दुराचारी राजा रो भाई, और एड़ो व्यभिचारी, पर नारी चित देवणियो, अर बड़ो धोखेबाज दुष्ट आत्मा रो हो। अच्छा। अब सुमित जी, राजा रो छोटकियो भाई एकदम रड़ी रेट होन आयो न राजा कयो, दासियां, बढ़िया म्हारे बक्से रे मायनू अच्छा वस्त्र है जको इने देवो, पहर ले। अच्छा। अब नया कपड़ा पहराई परा, अर राजा कयो, जावो रे भाई कामदारां, पूरे नगर रे मायने है जो हगळा ने कह दो के आज राजा साहब आपरे छोटे भाई रे राज तिलक करेला। और राजा साहब बीमार घणा रेवे और आपरे छोटके भाई ने राज संभळावे है। तो जिण दिन राजा रा राजकुमार 18 साल रा होई, उण दिन पाछो ओ राजा रो जको छोटो भाई है, ओ राजकुमार राज तिलक कर दे। अरे। अब सुमित जी, आ बात है जको लिखा पढ़ी कराई, मंगाई बही खातो। अर राजा कयो, मुनीम जी लिखो के जिण दिन म्हारो राजकुमार 18 साल रो वेला, उण दिन म्हारो छोटो भाई पाछो है जको इने राज देवेला। ओ कपटी मन में जाणियो रे, भाई तो है बीमार, 12 महीना दो बार जातो रही। अर लारे भाभी जी ने, अर इण छोटकिये टाबरिये ने तो हूँ धारूं कोयनी, अर एकर हुंकारो भरलां, अर पछे गो चढ़ी है धो, उतरी पेले भो, राज देवणो तो म्हारे हारे है, अर हुंकारो भरतां ने तो आपां ने कीं पेट्रोल बळे कोय नी। अब सुमित जी ओ कपटी हुंकारो भरियो। ए भाई साहब, आप महाराजा हो, अर आपरो हुकम हुयो न मने बणावो तो ठीक है, मैं तो आपरी सेवा में हूँ। अर जिण दिन म्हारो भतीज 18 साल रो होई, उण दिन मैं इने राज संभळाय देऊं। अब सुमित जी गांव रा लोग आया, अठीने गुड़ मिठायां बेचीजे है। राजा बहुत ही अच्छो कह्यो, भाई उत्सव राखो, म्हारी तो तबीयत सही है कोनी। अब सखियां गीत मंगल गावे, अर शुभ मुहूर्त हूँ पंडित जी बीजा आया जको आय, अर राजा रे भाई रे राज तिलक कर दियो है। अर जिण दिन लड़को 18 साल रो होवेला, उण दिन है जको राज पाछो देणो, आ पूरे गांव रे आगे बात कर ली। अरे। अब उणी टेम रे मायने राजा रो भाई है जको राजगद्दी माथे बैठ गो है। अब खजाना रे माई जान देखे तो ए रिपिया न मोहरां न हीरा न पन्ना देखे जको इणो जीव पछे दही खाऊं मही खाऊं करण लागो। अरे। क्यों? ओ तो कुसंग रे माई पड़ियोड़ो हो। अर ठीक है, दो आना खने होता तो जाय, अर सीधो ही दारू पीवणो काम इज करता हा। हाँ सा। अब सुमित जी बातां रो समय बेगो ही जावे, अर कानी कानी ओळबा आवणा हरू हुया के राजा रे छोटा भाई राजा बणिया, पण आंरू नीति रो राज तो वे कोय नी। अब राजा ने बड़ी चिंता हुई, पण राजा खुद माचे रे माई हूता, अर आप उठा बैठो होणो ही बंद होगो। अरे। अब धीरे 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 राणी सा ही देखन बोलिया, हे पतिदेव, मैं आपने कह्यो हो के राज जेड़ी चीज दूजा ने नी हूंपीजिया करे। अर आप कह्यो म्हारो हगो भाई है, अर आप देवर जी ने जको राजा तो बणाई दिया, पण आंरू ओ राज संभळे कोय नी। अब सुमित जी, राजा देखन बोलिया, एड़ी बात है राणी सा, अपणे तो लड़को है अजे छोटो, अर ओ नाबालिग है, अर ओ कांई राज में समझे है। अर जिण दिन बड़ो होई, उण दिन जाणां तो हां, पाछो अपणे लड़के ने राजा बणाई देवां। अब सुमित जी, राजा ए बातां करता 4-6 महीना होया, एक दिन ज्यादा तकलीफ हुई। अर राजा रा तो प्राण पंखेरू उड गयो है। क्यों, घणा साल हूँ बीमार चालता हा। अब लड़को 12-13 साल रो, तो वो तो अब कांई राज संभाळे। हाँ सा। राणी सा रे जीव ने बड़ो दुख हुयो। अब राजा रा है जको तेरवीं बीजी करन रिया। ओ तो आपने कांई को इने बोली में फर्क आईगो, दुष्ट हो। के भाई होणा हूँ कांई वे, एड़ा नुगरा के पापी, अर नुगरा वे जकां रे प्रीत नी हुया करे। अरे। अब अठीनू सुमित जी, राणी सा एक दिन देखन बोलिया, ए देवर जी, आपरी शिकायत आवे के फलाणी जगह बिन गरीब ने कूटियो, बिन ज्यादा लागी, बिनो हाथ पग भांग दियो। तो देखो, राजा होय अर प्रजा रे साथ में अन्याय नी करणो, आ तो भगवान रे मन नी भाया करे। अरे। ओ देखन बोलियो, भाभी सा, आपरो काशी जी रो गुरु ज्ञान है जको आपरे खने राखो, अर मने ज्ञान देवणी जरूरत नी है, मैं 14 विद्या रो जाणकार हूँ। आ आपरे पतिदेव ने सुणावता हा, अर आपरा पतिदेव तो हमें जाता रिया, अर हमें आपरो ज्ञान नी, ओ आपरे खने ही राखो। अरे। अब देखो सुमित जी, बोली में फर्क आयो, के नी गरज मिटी रे गांगला, अर जान गांव मूं आटो मांगला। अरे। अब इने ठा है के बड़ा भाई साहब राजा हा, जको तो देवलोक होगा, छोरो है छोटो, अरे भाभी जी गढ़ हूँ बारे तो निकले कोई नी। अर अठे हूँ आने है जको राज सिंहासन ने तो नेड़ा ही आण दूं कोय नी। तो सुमित जी, विद्वान लोग कह्या करे, ओई देखो एक राज मद हुया करे है। अर अब वो इत्ते टाइम राज कर लियो, अर राजा रे मद रे माई रियोड़ो, अर हमें जे बिने कहवे के भाई थार भतीज बड़ो होगो, अर तू राज छोड़ दे, तो पछे राजसी सुख भोग्योड़ो वे सुमित जी, बिने पछे ए बातां परसण आवे कोय नी। अब देखो, एक बुरो मानणी बात नहीं है मित्रों, जे कोई सरपंच बणाई दिया नी, तो बो ही मन में जाणे पाछी दूजी बार चुनाव आवे जणा के इण गांव रो तो सरपंच हूँ हीज बणूं, अर दूजा ने नी बणावे तो ठीक वे। तो एक बो ही इत्ती मन में सोचे, अर एक देशपति राजा वे है, तो बो राज आपरो थोड़ी छोड़णो चावे। अरे। अब सुमित जी, इणे बर्ताव रे मांई फर्क आवण लागो। अर राणी सा मन में चिंता करे, रे भगवान, एड़ो म्हारो देवर दुष्ट है, अर म्हारा पति एड़ी थोड़ी जाणता के भाई म्हारो सगो मां जायो भाई है, अर म्हारे भाई ने मैं जको म्हारो राज देऊं और म्हारो लड़को बड़ो होई जणा ओ राज पाछो दे दे। अरे। पण अब देवर जी रे ताव भाव में फर्क आईगो। अर कदे न कदे ए म्हारे है जको बेटे में ही धोखो कर सके। अरे। अब सुमित जी, उणी टेम रे मायने राणी सा है जको एक दिन आपरे लड़के ने कह्यो। हाँ सा। अब सुमित जी देखो, राणी ने बड़ी चिंता हुई, राणी समझदार लुगाई ही। ही सा। बहुत संस्कारवान ही। अरे सा। पण राणी पढ़ी लिखी, मन में विचार करियो, बो कह नी चूकां ने 84 वे है। हाँ सा। अब राणी सा धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे देखे होर दोरो समय पास करां। करां। जिदे अठीनूं सुमित जी आपने कहूं, आ लड़का ने जको 18वीं साल लागी है। लागी है। अरे एक दिन राणी सा बो बही खाते रे मांई लिखियोड़ो देखियो पड़ियोड़ा हा। हाँ सा। के म्हारे पुत्र जन्मियो उण टेम रे मायने राजा साहब मुनीम जी रे खनूं इणो जन्म पुत्री तारीख बा मिति लिखी। हाँ सा। और बिण हिसाब हूँ आज 15 दिन होया है, हमें म्हारे लड़के ने 18वीं साल लागी है। अरे सा। तो अब नी वे तो देवर जी ने केवां के सा अच्छो सो कोई महाराज ने मुहूर्त पूछो। हाँ सा। अर म्हारे पुत्र ने पाछो राज तिलक कर दो। अरे। अब राणी सा रात री समय रे मायने बात होची, अर एक दिन बुलाया। छोरियां ने कह्यो, दासियां जाओ, म्हारे देवर जी ने कहो के आपरे भाभी सा बुलावे। हाँ सा। तो सुमित जी, देवर जी तो बड़ा दुष्ट आत्मा हा। हाँ सा। देन बोलिया, कांई काम है? तो के कोई राजकाज री बात। तो के राजकाज में कांई हमझे लुगायां? अरे। मैं बे भाईजी आळ ज्यूं को हूँ नी, म्हारो थोड़ो हबाव तेज है, हूँ लुगायां री को हुणण आळो हूँ नी। अरे सा। तो ये जो दासियां कह्यो, एक बार आप चालो तो सरी। हाँ सा। अब अठीनूं दिन एड़ो दो एक घड़ी दिन हो, अर उणी टेम रे मायने ओ जान कह्यो, बोलो भाभी जी। के बोलो कांई देवर जी, ए महाराजा, आप हमार महाराजा बणियोड़ा हो, और आपरा बड़ा भाई कांई बात करी, कांई लिखा पढ़ी करियोड़ी ही। हाँ सा। अर म्हारे पुत्र ने अब 18वीं साल चले है। अरे। आप इता बरस तक राज संभालियो, तो जेड़ो संभालियो जेड़ो ही म्हाने मंजूर है, बढ़िया ही है सा, थे जाणो अर भगवान जाणे। पण हमें देवर जी अच्छो बढ़िया मुहूर्त पूछ परो, अर पाछो म्हारे लड़के रे राज तिलक कर दो। हाँ सा। के करी राज तिलक? और एकदम रीस रे मांई धमजाल हुयो है। हुयो है। और देखन बोलिया, भाभी सा, थारी जबान ने लगाम दो, मने ओ शब्द पाछो मैं दूजी बार हुणनो नी चाहूं। हाँ सा। क्यों सा? के थाने ध्यान है, मैं राजा हूं तो मने राज संभालनो तरीको याद है। हाँ सा। और एकर राजा बणिया पछे कोई टाबरां आळा रमतिया है। अरे। कणे इने बणाई दो, इने बिखेर दो, इने बणाई दो, इने बिखेर दो। एड़ी बातां मने हकरी लागे कोई नहीं। अरे सुमित जी, राणी सा मन में जाणियो रे, देवर जी रे कोठे तो है जको पाप बापरगो। हाँ सा। अर नीति रे मांई भाटा पड़ गया है। अब राणी सा देखन बोलिया, देवर जी, बो दिन याद करो, आपरा बड़ा भाई सख्त बीमार हा। हाँ सा। अर आपरे सिर माथे हाथ धर न आशीर्वाद दियो, अर कह्यो रे भाई, म्हारो ओ पुत्र, अर थारे भाभी सा ने थारे मैं भरोसे करन जाऊं, तू आने दुख मत पड़न देजे। हाँ सा। ओ देखन बोलियो, दुख सुख री मने ठा कोई नी है। अरे। अर जको आज कड़ी कही नी के भाई म्हारे बेटे ने है जको राजा बणावो। हाँ सा। अर जे आइंदा वा कड़ी हुण ली तो माँ बेटे ने दोनां ने कोई हूने कुएं में पटकूंला। अरे। अर या दोनां ने है जको माथा बाढ़ परा अर जंगल में फेंकाई दूंला। अरे सा। राणी सा कह्यो, देवर जी, आ धर्म हार बात है। हाँ सा। तो देखो सुमित जी, वो राज जरियोड़ो राज, अर अब वो राजाशाहीपणे रियोड़ो अन राज हमें बिण खनूं पाछो वो थोड़ी देवणो चावे। अरे सा। कारण बिणी नीति बदलगी। हाँ सा। अब वो भ्रष्ट नीति रो जणा हगे भाई में धोखो करियो। अरे। अब उण टेम रे मायने सुमित जी अठीनूं भगवान री कुदरत हुई है। हुई है। अर रात री समय रे मायने राणी सा चिंता करे। करे। वा रे भगवान, वा रे ईश्वर, अब इण दुष्ट देवर रो कांई करां? हाँ सा। अर ओ बोलियो इण हिसाब हूं म्हारे लड़के में अर म्हां दोनां में धोखो कर सके। हाँ सा। आ कड़ी हुणी अर सुमित जी, ओ आपने कूं राजा रो भाई बो जको दुष्ट बणियोड़ो नी राजा। हाँ सा। बो है न रात री 11 बजी चार बिण जैड़ा जैड़ा दुष्ट सैनिक हा। अरे। बाने कह्यो रे थाने 10-10 मोहरां दे दूं इनाम री। हाँ सा। और एक काम बोलाऊं जको के तो थे जाणो न के मैं जाणूं। हाँ सा। अर अपणे पांचों जे छठे कने आ बात पहुंच गई, तो जाणे म्हारे कने सिरोही री तलवार है दूधारी, जको सीधो ही थारे माथो जाला जाणे हंक उछळियो है। अच्छा। बे देख न बोलिया, ओ राजा साहब फुरमाओ। अरे। तो के हमें थे यूं करो, हेठां अंगोछे ऊं बांध लो मुंडा, आंखियां आंखियां बारे राखणी। अच्छा। और महल रे लारली साइड रे मायने कोई मोटी निसरणी लगाई परी। अच्छा। अर बंधणा बांध न उठीनूं म्हारे भाभी सा ने उतारो महल रे लारे। अरे। जको नीचा उतार परा, अर अठूं मुंडो बांध हेठो कपड़े ऊं न बोलण ई मत देजो। अरे सा। अर चारूं जणा थे पकड़ परा बाने गांठड़ी बांध अर ले जाय परा जंगल रे मांई। देखो, बे एक खतरनाक शेर रे नी उण भाकर री गुफा में। हाँ सा। बठे ले जाय अर भाभी सा ने है जको नेक न आ जाजो। अरे। अर पछे वो शेर है जको बांरो आपे ही काम तमाम कर दे। हाँ सा। अब सुमित जी देखो इण दुष्ट रे केड़ो पाप वापरियो। हाँ सा। रात री समय रे मायने अर राणी सा सूता अर एकदम जान मुंडा रे आडो हाथ दियो। दियो है। अर पाड़े बे सैनिक ऊभा, बाने कह्यो, अंगोछे हेठो मुंडो बांधो अर थोड़ी रुई ठोस दो मुंडे में। अरे सा। तो राणी सा ने तो बोलण ई दिया कोई नहीं। अब महल रे पिछली साइड रे मांई बंधणा बांध निसरणी लगाई परा न राणी सा ने उतारिया नीचा। हाँ सा। अब बे मुंडो बांधणो हूं हूं करे न हाथ जोड़े, पण वो दुष्ट बिण माथे तो कह नी वो राक्षस बड़ियोड़ो मायने। हाँ सा। जो वो दूजा री किणी हुणे। अरे। ए चारूं ही दुष्ट सैनिक ले जाय परा जंगल रे मायने, अर एक खेसले रे मांय गांठड़ी बांध, अर राणी सा ने उण शेर री थे खने ले जान नेकिया। अरे सा। पाछा आन देन बोलिया, राजा साहब, थारे भाभी सा रो तो हमें कल्याण होगो है। हाँ सा। तो के बढ़िया, गंगा जी रो पाप जिमना जी में धुप जाई, म्हारे हाथूं मारणा नी पड़िया। अरे सा। अब देखो, जिणने भगवान बचावणी होवे सुमित जी, बिने कोई नी मार सके। हाँ सा। राणी सा है जको उण जागा पड़िया एक रस्ते रे कने शेर री थे हूं एक पांवडा आगा। हाँ सा। एक मोटे कपड़े रे मांई बाने यूं बांधियोड़ा। अरे। अठीनूं एक हाथी आळा संतां री जमात आई। हाँ सा। बे जको जमात आळा कांई करियो, कठेई कोई भगत रे गिया लेट होगा हा। हाँ सा। तो बांरे नेम हो के चाहे भली कितो ही समय हु जा नी, तो रात विश्राम तो तळाव री पाळ खने ही लेवे बे। हाँ सा। बे कोई गांव रे मायने किणी घरे नी रुकिया करे। अरे। अब वा संतां री जमात यात्रा गियोड़ी, बे बेता बेता कह्यो रे भाई, ओ कांई बांधियोड़ो इण गांठड़ी में? हाँ सा। के सुमित जी, दो जणा जान देख न कह्यो रे मायने मानखो जीवतो है। हाँ सा। हाथों हाथ खोल, अर मुंडा आडूं बो कपड़ो आगो लियो। अरे। अर आ देखन बोलियो, म्हारी थे जान बचाई दो, म्हारा धर्म रा थे भाई हो। हाँ सा। अर जे म्हारे जीवती री ठा पड़गी बिण दुष्टी ने, तो थाने ही दुखी करी, अर मने ही बो मार दे। हाँ सा। महात्मा देख न बोलिया, भाई तू है कुण? अरे। के अब कुछ बात थे मने पूछो ही मती। हाँ सा। अर म्हारे अठे नगर हूं बारे है जको एक आश्रम बणियोड़ो है, महाराज सदानंद जी महात्मा रो। अरे। बिण आश्रम में मने पुगाई दो, अर किने कहजो मती के भाई इण तरीके म्हाने एक लुगाई मिली। हाँ सा। अब देखो बिना दिन ऊभा हा, जण बे महात्मा सदानंद जी राजा रा गुरु हा, बांरे आश्रम रे मायने बाने कह्यो, बाबजी इण कुटिया में मने छिपाई लो। हाँ सा। मैं आपरे धर्म री बेटी हूँ। अरे। अब राणी भंगवा बस्तर पैर परा, अर आप है जको यूं बे बाल बिखेरियोड़ा, सिकल किने देखण कोनी। हाँ सा। जण इण तरीके हूँ कुण ओळखे सुमित जी? अरे सा। राणी तो उठे दुख रा दिन काढ़े। अरे। दूसरे दिन वो लड़को देखन बोलियो, काकोसा, अर म्हारे माताजी दिखे कोनी, हिद गया? हाँ सा। के अठी आ, थने बताऊं। अब उणे पकड़ परो राजा रे राजकुमार ने, अर जंजीरां रे माई जकड़, अर एक बंद रथ रे माई बैठाई परो, अर राजा वो बणियोड़ो खुद हाथे, सैनिक हाथे सुमित जी। हाँ सा। और जंगल रे माई एक तहखानो बणियोड़ो हो, नगर हूँ 4 कोस अलगो। अरे। बिण तहखाना रे माई ले जान बिण राजकुमार ने बंद कर दियो। हाँ सा। ए लो, हमें दोनां रो ही पापो काट दियो, हमें अपणो राज कोई खोसे कोई नहीं। अब अठीनूं बे दोई माँ बेटा ने तो ओ मन में जाणियो ठिकाणे लाग गा। हाँ सा। अर भाभी जी ने शेर मार दिया। अरे। अब सुमित जी धीरे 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 राज करे तो एड़ो राज करे अनीति रो जको पूरी प्रजा दुखी होगी। हाँ सा। और बिण राजा री नगरी छोड़ छोड़ जका सतवादी लोग हा बे पलायन कर दियो, बारे जाता रिया। अरे सा। एक दिन ओ सैनिकां ने बुलान, मंत्री जी ने बुलान कह्यो, ओ गढ़ हुगो हमें पुराणो। हाँ सा। अठे हूँ 200 पांवडा उतरा दो, एक नयो बढ़िया अच्छो महल बणवावां। हाँ सा। जको गांव रे माई जित्ता लोग रेवे बाने सब ने कह दो, चाहे मजूर है चाहे कारीगर है। अरे। के राजा रो आदेश है न बढ़िया महल चुणनो है। हाँ सा। अर जे राजा रे कनूं मजूरी रो एक आनो ही मांग लियो तो राजा फांसी चढ़ाई देला। अरे सा। क्यों सुमित जी, वो तो प्रजा रे माथे अत्याचार ही करतो। हाँ सा। अब एक दो एक आदमी बारे घरे धान हो कोनी, न कह्यो, राजा, आज 10 दिन होया थारे अठे म्हे मजूरी करां। हाँ सा। अर म्हाने कीं न कीं रोकड़ पइया, थोड़ो घणो धान दिरावो। अरे। इतो केवतां ही सुमित जी, आ तो बो ले परो चाबुक। अरे सड़ा डा डा डा, सड़ा डा डा डा, बारे दोयां रे मोरां रे मायने है जको कोरडा मारणा हरू करिया। हाँ सा। के पाड़े एक जणो कह्यो, राजा मजूरी मांगी? के ले थूं ही वकील बणे। म्हारो ऑर्डर है कि जे कोई मजूरी रो रिपियो मांग लियो तो खत्म कर दांला। हाँ सा। अब वो प्रधान हो जको पहले राजा रे आगे रहतो हो, अर बहुत समझदार हो। हाँ सा। अर मंत्री समझदार हो। अरे। मंत्री मन में विचार करियो रे, देखो राजा रो हगो भाई है पण कितो दुष्ट है। हाँ सा। पण अब जे मैं कह दूं के राजा आप यूं मत करो तो बागडोर आंरे हाथ में रहगी। अरे। अर ओ तो मने ही मार सके। हाँ सा। पण भाई हमें आपणे हाँ में हाँ मिलावण में फायदो है। अरे। अब धीरे धीरे बातां रो समय बेगो ही जा, 12 एक महीना हुआ बढ़िया महल बणायो है। हाँ सा। तो सुमित जी एक ने ही मजूरी दी कोनी। अरे। अब एक दिन वो मंत्री जी ने बुलाया। हाँ सा। के अब है जको मायने बढ़िया अच्छी साफ सफाई रो काम चले महल रे। अरे। और 15 दिनां बाद रे मायने इणरो है उद्घाटन। हाँ सा। तो म्हारा जिता भी प्रेमी राजा है, जका सब अठे आवेला, महफिल करेला। हाँ सा। तो मंत्री जी थे यूं करो, अपणे इण इत्ता मोटा नगर रे मायने सुंदर सुंदर कंवारी लड़कियां कित्ती है? हाँ सा। बे सब लड़कियां ने भेळी कर अर अठे महल में लाणी है। अरे। जको कई लड़कियां तो बणाई भोजन। हाँ सा। कई लड़कियां अठे साफ सफाई, झाड़ू बर्तन रो काम करी। अरे। अर ज्यादा सुंदर है जकी म्हारे बे आयोड़ा मेहमान है नी, बांरी सेवा रे मायने रेई, दासियां बणन। हाँ सा। अर बाने है जको मदरा प्याला भर भर देई। अरे। और कुंवारी जितनी भी लड़कियां है गांव री सुंदर, बे म्हारा मित्र है जका रे साथ रे माई रात गुजारी। अरे सा। तो बाने अठे परमानेंट अठे ज राखणी है। अरे सा। अब मंत्री मन में जाणियो, आ रा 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 रा, कितो पाप रो काम हरू करियो है। हाँ सा। अर म्हारे हाथूं इण गांव री कंवारी कन्यावां ने लाईजे कांई? अरे सा। अब धीरे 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 बातां रो समय बेगो ही जावे। मंत्री जी एक दिन छाने गांव रे मांय फिरणा हरू हुया। हाँ सा। अर जार पूछे, रे भाई थारे किता टाबर है? के दो लड़का अन दो लड़कियां। अरे। तो भाई 12 साल हूं ऊपर कोई रे लड़की वे, हाँ सा। तो बा आपरे जको उणे नानाणे पुगाई दो, रिश्तेदारां रे घरे, बहन भुआ रे घरे पुगाई देजो। अरे सा। अर जे अठे राखी तो भाई थारी लड़कियां रे साथ में राजा अन्याय करेला। हाँ सा। अर म्हारो नांव लियो तो थाने न म्हाने हगळा ने ही राजा मार देला। अरे सा। अब वो मंत्री बहुत भगत आदमी हो, पूरे गांव रे मांई फिर फिर न कह्यो, गांव रा डरता हगळा ही आपरी छोरियां ने लिजा लिजा है जको रिश्तेदारां रे घरे छोड़ी। अरे सा। कोई तो आपरे हारे हाऊ होरा कने लिजान छोड़ दी, के आ थारी दोईती अठे ही छे। हाँ। कोई आपरी बुआ कने, कोई बहन कने, कोई मासी कने, ज्यूं रिश्तो हो, ज्यूं सुमित जी बाने छोड़ दी, डरता काई करे। हाँ सा। अब अठीनूं उद्घाटन रो है जको समय आयो, बिणूं एक दिन पहली मंत्री जी मन में विचार करियो है। हाँ सा। के भाई अठे तो है नाच गाना राखी न, दारू री महफिल राखी न, कंवारी कन्या रे, स्त्रियां रे साथ में ओ तो राजा अन्याय करी। अरे। तो राजा होय अर गांव री स्त्रियां लड़कियां रे साथ में कुकर्म करे तो बा शोभा देवे कोई नहीं। मंत्री जी मन में जाणियो रे, ओ दुष्टी और तो किणी बात नी माने। हाँ सा। सिर्फ गुरु महाराज है, आंरा ठेठ ही दादा गुरु है, ओ आश्रम वाला। हाँ सा। बे गुरु महाराज ने अजे ओ अवड़ो को दे नी। अरे। अर जे महात्मा ने कहूं तो महात्मा इने हमजा सके। हाँ सा। अब सुमित जी, वो मंत्री जी सीधा ही महात्मा जी रे आश्रम गया, सदानंद जी रे। अरे। जान कह्यो, महात्मा जी, अब आपने काई कहूं, अर मैं अठे आयो हूं, जे दुष्टी ने ठा पड़ गई तो मने ही मार दे। हाँ सा। काई बात है भाई? तो के काले है उद्घाटन और पूरे नगर रे मांई जो सुंदर स्त्री और कंवारी लड़कियां है, बाने सबने ही के अठे बुलाई न राजा वांरी सेवा कराई। हाँ सा। तो बड़ो पाप रो काम करे है, आप बिने रोक सको। अरे। महात्मा देखन बोलिया, मंत्री जी, थे कोई चिंता मत करो, भगवान हगळी भली करी। हाँ सा। अर काले मैंने भी बुलायोड़ो, मैं ही जाऊं बठे। अरे। जणा मैं बिणो वो अहंकार है जको दूर कर देऊं। अरे सा। अब सुमित जी, उणी टेम रे मांई समय तो बातां रो बेगो ही चावे। हाँ सा। अर दूसरे दिन उणे जेड़ा जेड़ा दुष्ट राजा भेळा हुया। अरे। जका केड़ा कामी, क्रोधी न, जुआरी न, दारूड़िया। हाँ सा। अब बिण जेड़ा दुष्ट भेळा हुया न कह्यो, बोलो राजा, थे तो कह्यो नी कि सुंदर सुंदर कन्या परोस थाने अठे लान हाजर करां। हाँ सा। अर बे कठे कंवारी लड़कियां? अरे। ओ देन बोलियो, रे मंत्री ने बुलाओ। मंत्री जी कहा के थाने कह्यो नी पूरी व्यवस्था करणी, पूरे नगर री कंवारी लड़कियां ने अठे लावणी है। मंत्री जी चार सैनिकां ने लेन गलियां रे मांई फिर आधे घंटे ऊं पाछा आया। हाँ सा। आ देन बोलिया, राजा साहब, अर बिचे बिचे हावा हा घणा। हाँ सा। जको गांव रे मांई एड़ी 20-30 एक कंवारी लड़कियां ही। अरे। भाई 40 ऊं बत्ती ही कोनी। हाँ सा। हैंग लड़कियां रा ब्याव कर दिया न बांरा माता पिता बाने परणा न हारे भेज दी। अरे सा। तो 10 साल ऊं मोटी अठे तो एक ही लड़की है कोई नहीं। अरे राजा एकदम रातो लाल होयो, रीस रे मांई दुष्ट हो। अरे सा। ए मंत्री, मैं तने पहला कह्यो नी रे भाई, 2 महीना पहला बात कही के 2 महीना बाद में एड़ी लड़कियां अठे लावणी है। हाँ सा। मंत्री कह्यो, बांरा माता पिता परणान भेज दी। तो के इण बात रो मने कहवता तो मैं बांरो ब्याव रोकाई देतो। अरे सा। अर ब्याव होण देतो कोई नहीं। मंत्री जी कह्यो, सा, आ तो म्हारे हारे री बात नी। जिते बातां करता हा, अर इत्ता रे मांयने है जको गुरु महाराज आय। गुरु महाराज आया और सिर्फ एक गुरु ही प्रणाम करतो। हाँ सा। बाबजी हरिओम, के ओ हो, हरिओम, हरिओम बच्चा, हरिओम। तो बाबजी पछे आप बोला बोला आया हो, क्यों पछे घमंडी हो? और मैं इत्तो खर्चो कर ने एड़ो बढ़िया महल बणायो हूँ। हाँ सा। तो आप कीं बोलन केवो ही कोनी, इत्ता म्हारा प्रेमी राजा आयोड़ा न थे शोभा करो ही कोनी, ओ महल केड़ो बणियो है। हाँ सा। महात्मा देखियो रे, हमें इने मूर्ख ने हमजावण रो मौको आयो है। हाँ सा। महात्मा कह्यो, भाई बढ़िया ही है। के नहीं, नहीं, नहीं। एड़ो नेड़ा नेड़ा एरिया में कोई राजा रे एड़ो महल नहीं है। हाँ सा। अर आप म्हारे इण महल ने सरावो ही कोनी। अरे। के सुमित जी, महात्मा देखन बोलिया, ए राजा, क्रोध मत करजे। म्हारे हिसाब ऊं तू आ सराय बहुत बढ़िया सराय बणाई है। हाँ सा। हैं? के आ धर्मशाला बहुत ही गजब बणाई है। अरे। अब धर्मशाला रो के बताई राजा ने रीस आई एड़ी री चोटी न पाछी कूदी आकाश में जाती री। हाँ सा। ए महात्मा, थे भंगवो भेक हो, अर जे धर्मशाला री कड़ी दूजो कोई कहवतो नी तो हमें न बिणो माथो उड़ाई देतो मैं। अरे सा। क्यों राजा? तो के इत्तो बड़ो महल है थाने वो धर्मशाला लागे? हाँ सा। तो के राजा, बहुत बढ़िया है धर्मशाला, और इतनी बड़ी बणाई कि इमें एक साथे 1000 आदमी इमें विश्राम कर सके। अरे सा। अर बे 2 दिन 4 दिन रह सके। हाँ सा। अर राजा ने रीस आई न पाड़ला राजा हगळा देखे। अरे। बे कह रे, एक तो थे अठे कंवारी लड़कियां बुलावता, बे नी लाया। हाँ सा। अर एक एड़ा महात्मा ने बुलाया जको थारे गढ़ री बेइज्जती कर दी। अरे। के धर्मशाला बढ़िया बणाई। हाँ सा। उण टाइम में राजा कह्यो, ए गुरु महाराज, हमें मने इण बात रो आप उत्तर दो, अर नितरी मैं तो आपने ही बख्शूं को नहीं। कांई बात भाई, आ धर्मशाल कीकर हुई, मने इणो जवाब दो। अरे सा। जणा सुमित जी राजा देखन बोलिया, ओ तो हमें तू बणायो है के हाँ? और बो हामी दिखे बो महल कुण बणायो? के बो म्हारे पांच छह पीढ़ी, 10 पीढ़ी पहला दादा पड़दादा बणायो। हाँ सा। तो देख राजा, इतो मन रे मांई घमंड मत कर। जको धणी बो पुराणियो महल गढ़ बणायो नी, बे आज जीवता है? के कोई नी। तो बे आपरा इण धर्मशाला रे मांई 4 दिन रह परान आपरी मुसाफरी में जाता रिया। अरे। और थारा दादोजी कठे? के बे संसार छोड़न जाता रिया। तो बांरे वास्ते तो आ धर्मशाला ही थी। और थारा पिताजी? के बे ही जाता रिया। तो थारा बड़ा भाई साहब? के बे ही जाता रिया। अरे। ए राजा, तो आ धर्मशाला हीज है। अर 4 दिन री मुसाफरी में आया, एक दिन थाने ही आ धर्मशाला छोड़न जाणो पड़ेला। हाँ। थारो अमर पट्टो नहीं है। अरे। अगर हो सके तो बोल भलाई, हाथ ऊं पांच पैरवां पुण्य करो, अर जबान ऊं अच्छा बोलो। हाँ। अर राजा हो जको प्रजा रो बढ़िया पालन करो। हाँ। मर जासी रे मानवी थारी देवे कण कती तोड़, बानी बण उड जावसी र आ माया रेवेला इण ठोड़। हाँ। ए मूर्ख राजा, थे को नगर री कंवारी कन्या है, तो नगर री कंवारी कन्या रे साथ रे मांई राजा अन्याय करे, तो बिने तो राम ही माफी दे कोई नहीं। और ए काम राजा रा थोड़ी हुया करे। हाँ। अब ज्यूं महात्मा शब्द कहवे, ज्यूं ही उण राजा रे बा हिये रे माथे अंधेरे रूपी हिलाड़ी ही जकी बा होळे होळे आगी हुवे। हाँ। ए मूर्ख राजा, तू थारे हाथ ऊं घणो ही पाप करियो। अरे। और देखजे थारो बुढ़ापो केड़ो बिगड़ेला और राम जी रे घरे थने जागा ही मिलेला कोई नहीं। क्यों? के भगवान रूपी थारो बड़ो भाई हो, अर विश्वास कर, अर थने राज दियो के भाई म्हारो लड़को 18 साल रो होई, जण तू राज पाछो दे देजे। अरे। तो तू है जको राज पाछो नी दियो, अर बिण लड़के ने ही कठई तू खत्म कर दियो, अर बिण थारे भोजाई ने ही तू खत्म कर दी। अच्छा। तो भाई आ बात न्याय री नहीं है। अरे। अब उणी टाइम रे मांई ओ देख बोलिया, रा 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 रा, म्हारे हाथ ऊं कितो पाप हुयो है। अच्छा। ए गुरु महाराज, जे आज म्हारा बे भोजाई मने मिलगा वे, तो म्हारे माताजी हूं बाने बता राखूं। अरे। जणा गुरु महाराज कह्यो, रे मूर्ख, तू सोच मत कर, जकी उणा भगवान दिन ऊबा राखिया हा, अर आज बा म्हारे आश्रम रे मांई जीवती बैठी माळा फेरे है। हाँ सा। कारण के थू तो बिने मारने वास्ते शेर री थेह रे आगे निकाय दी। अरे। पण बा आज राजा री राणी विधवा म्हारे आश्रम में बैठी माळा फेरे। हाँ सा। और राजकुमार रो मैं पतो लगायो, तू तहखाने में बंद कराई दियो। अरे। अब बिने देखो, अज्ञान दूर होयो, आ रा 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 रा, म्हारे भाई में मैं कितो विश्वासघात करियो। हाँ। जणा गुरु महाराज हूं माफी मांगी, अर दूसरे दिन ही अणदूछाव राख परो, अर आपरे उण भतीज ने बढ़िया सजाई परो, बिने राज तिलक करियो है। अरे। अर भोजाई ने बधाई परान आश्रम हूं है जको गढ़ रे मांई लाया। लाया। अर कह्यो, आज हूं थे म्हारा भोजाई नी हो, म्हारे जन्म री देवाळ मां हूं ई थे बता हो। हाँ। जणा देखो, एड़ा अच्छा गुरु हा, जणा सुमित जी बिनो अज्ञान दूर करियो। करियो। अर नितरी बो दुष्टपणा रे मांयने घणो ही तो अपराध करियो हो, न आगे भी घणो ही करतो हो। हाँ। जणा समझदार आदमी कह्यो सुमित जी के ए चार जको काम है, ए दूजा रे भरोसे नी करीजिया करे। हाँ। के भाई एक तो आपरी धन संपत्ति दूजा ने कदी नी सौंपणी, बिनी नीति बिटळ जावे। हाँ। एक आपरी पत्नी ने पराये पुरुष रे कने नी छोड़णी। अरे। एक आपरी जो भी राज री बात है, बा पराये ने नी बतावणी। हाँ। और एक आपरी संतान है, जको पराया दुष्टां रे कने नी राखणी, बिने मायने है, जको अवगुण भर दिया करे। हाँ। तो आ कहाणी म्हारे बूढ़िया कनूं सुणियोड़ी, जड़ी श्रोता रे आगे पेश करी हां। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि रहगी वे, तो मैं हाथ जोड़ सब लोगों हूं क्षमा चाहूं सा। और आ कहाणी आपने केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।